नाम से बा। अगर आज हमनी के धरती चलता, आज हमनी के माता बहन बेटी ना रही तो शायद जा हमनी के कुर्सी लगा के ना बैठती जा। अगर धरती बात हमनी के माता बहन बेटी के देन बा, अगर भक्ति या जिंदाबाद सांस्कृतिक जिंदाबाद तो शायद हमनी के माता बहन बेटी के देन बा। एबे नवरात्रि में क्यों मरद से पूछ दहल जा का उपंदर भाई नवरात्र चढ़ती उतरती भूखी ले। अबे कोनो मेहरारू से पूछ दो कैसे हम 9 दिन भूखल बने। अबे कोनो मंदिर में हमने के चल जाई जा तो मंदिर में हर एक नाम मेहरारू के नाम से बा। पूजा अर्चना वंदना आरती सब चीज उठा के देख ली मेहरारू के नाम से बा। मरद के नाम से का बा एगो में एतवत के घंटा टांगल बा जे ई जाला बटन दे बजा के चल जाला। तो मरद लेगो घंटा खनवा लो दिन भर मेहरारू खाती खटी लो आ जब सूते के बेरा होई त कहली से मौगी खटी हो और माई बाड़ी ना हमरा के कता में खुद पहले रह करिए और तू आर बहन दिया हमरा जल्दी से बियाह कर दे से हटा छुई लो हटी हो ना। त केतनो हमने के मेहरारू खाती कह दहल जाई मगर सूते की बेरा तनी की हम के मार पखा है। तो वो सब चीज पे वीडियो बना के डालनी जो उनकी सबके अच्छा लगल। आई कब कब हमने के परिवार में हमने के घर में ये होला एगो बहुत ही अच्छा संदेशो देले बनी कि हमने के जब बड़ बुजुर्ग जब आजकल नौका लइकन के देखत लो जिसे चाचा दादा मानो 60 साल से ऊपर है 80 साल के जब नौका लइकन के देखत लो हेंगा कान्हे पे गामछा ध लेत लो आ सुरती बनावत रहत लो कहत लो दिन भर घर में एगो हमनी के जमाना रहे हमनी के अपना मेहरारू के लगे 6 महीना पर 3 महीना पर लगे जात रहे जा अइए कर बहन से जहिया से बियाह पकाइल बा से रात दिन घर में घुसल। तो हम चाचा लो से बाबा लो से वो बात कह कि 6 महीना 8 महीना 3 महीना पर लगे जात रहल 8 गो 9 गो 10 गो लड़का होत रहल। आजकल के लड़का तो रात दिन घर में घुसल रह सब ही घुस उस नहीं के होते कहीं को नसबंदी चालू बा। अगर आज वो जमाना रही तो हमनी के चाचा दादा लो चाइना देश खेल पहले रही वो चीज पे वीडियो बना के डाली जो उनकी सबके अच्छा लगल। आई हमारा राजन बाबा की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा इनाम बा आशीर्वाद बा। कृष्ण भगवान से विनती बा कि परिवार में इतना रुपया बरसे कि हमनी के हर साल आकर अपना परिवार का कुछ न कुछ दान लेके जाए जा। हमारे बड़े भैया आदरणीय मुखिया जी की तरफ से मुन्ना पांडे जी की तरफ से बहुत बहुत रुपया का आशीर्वाद बा देन बा कहे ना 2-4 गो फंडरा का पैसा उठाना हमने के दे तनी देत रहते लोग 500 के नोट जी। हमारे दीपक पांडे जी की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा इनाम बा आशीर्वाद बा। झुनझुन पांडे जी की तरफ से बहुत बहुत रुपया का आशीर्वाद बा। माई से विनती बा कि परिवार में ही का रुपया बरसत रहे। शिवम पांडे जी की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा इनाम बा। राजा पांडे जी की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा इनाम बा आशीर्वाद बा। जय हो। चलिए यही है घर में शांति हमेशा रुपया बरसत रहे। जय हो। पंकज तिवारी जी की तरफ से तिवारी टोला जी की तरफ से जो कि जिला पंचायत बीडीसी की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा इनाम बा आशीर्वाद बा। जय हो। इधर आइए वाले भैया आपको पैसा दिए मेरे पैसा को नाम नहीं नहीं इसको पकड़िए आपका देन है जो आपके छाप लोग बैठ पूरे रात में पूरे आपका सारा व्यवस्था किया हुआ है इसके लिए आपको देना दिया। चलिए हमारे धर्मेंद्र तिवारी जी जो फेक्स अध्यक्ष हैं बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा इनाम बा आशीर्वाद बताए ना कि हमारा गेहूं दे देनी है गेहूं आवला के ना होई में देखिए हमारे बड़े भैया मिराज हेयर कटिंग की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा इनाम बा आशीर्वाद बा। कहियो हम ही सैलून पर चलिए का दिक्कत बा। चलिए जय हो खूब बढ़ंती हो के खूब ग्राहक लो जाओ लो माई से यही विनती बाकी रो रो पूरा यही परिवार से खर्चा चलत रहे। आई हमारे बड़े भैया धर्मेंद्र तिवारी जी की तरफ से
अरमेन बैन और अमरेंद्र तिवारी जी की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा, इनाम बा, आशीर्वाद बा, जो कि फेक्स अध्यक्ष है। माई से